देख, खेत कोती आबे त थोकन बने फरहर लागथे। घर अंगत के बस्ती तो पूरा कुपकुपाच हे। ये समारू के खेत में ए साल बने धान होए हे। रुक तो मोरो खेत ला जाके देखथंव, धान वान कैसे होए हे त मोरो खेत मा। ये ददा, ए का होगे मोर खेत मा? सीआईडी। अरे बच्चू सर, मोला तो कछु सुराग नहीं मिल पात हे। ये केस के चक्कर में तो पूरा लैपटॉप हैंग मारे के चालू होगे। लैपटॉप ह तो पुराना कैसेट कस अटक अटक के चलत हे। अरे यार अच्चू, तैं एक ठा केस ला हैंडल नहीं कर सकत हस, तैं तो सफा लैपटॉप ला बिगाड़ दे हे। अरे एती देख लैपटॉप ला, का होगे, पूरा अंधियार दिखत हे। अरे गधा, अंधियार नहीं होए हे, ओकर डिस्प्ले ला तो चालू कर। हैं, एती देख तो कतका टाइम ले बटन ला मसके हंव, तेमा ले चालू नहीं होए हे। उठ तो मोला देखन दे। धर तहीं ह देख। का होगे हे एला? ए साले लैपटॉप ह चालू कैसे नहीं होथे? चार्जिंग करे रहेस कि नहीं लैपटॉप ला? अरे, चार्जिंग तो खोचे रहे, लेकिन बैटरी ला निकाल के। अरे, तैं तो असना आदमी हस, जे सुतत होबे आँखी ला खोल के। आँखी ला तो खोल के नहीं, लेकिन मुंह ला फार के जरूर सुतथंव। साले आन दे एसीपी सर ला। अभी तक एक ठा केस ला हैंडल नहीं कर सके हस। एसीपी सर आही ना त तो धनिया बो दिही। त ओमा का हे, चटनी पीस के खा देबो धनिया ला। कुछ तो गड़बड़ हे अच्चू, कुछ तो गड़बड़ हे। का गड़बड़ हे सर, तेला तो बतावा पहली। का गड़बड़ हे बेटा, तेला तो महूं नहीं जानत हंव। पहली तुमन मोला ये बतावा कि वो डोकरी के छेना चोरी वाला केस के का होइस? ओकरेच तो जांच पड़ताल में लगे हन सर। लेकिन हमन ला कोई सुराग नहीं मिल पात हे। अरे, ये केस ला जल्दी सुलझावा यार, पूरा पारा मोहल्ला ला परेशान करके रखे हे वो डोकरी हा। अउ तसने वो साला चोर हरे, वो डोकरीच के छेना ल चोराथे। अउ एक झन चोर के चक्कर में वो डोकरी हा पूरा पारा मोहल्ला के दइया मइया ल धर के रखे हे। अउ पता नहीं साले डोकरी हा कानी होके भी कैसे ओकर छेना ल कोनो चोराथे ते जानिच डारथे। अउ हमन एती सीआईडी होके पता नहीं कर सकत हन। अरे सर, डोकरी ह ना छेना म चूना पानी छींचे रहत होही, तेकरे नाम से ना कोनो छेना ला चोरा के लेगत होही, त डोकरी ला पता चल जाथे। आखिर ये साला चोर हा वो डोकरी के छेना ला काबर चोराथे, पैसा कौड़ी ला चोरा के काबर नहीं लेगे? अरे सर, मोला तो लागथे ये छेना चोरी के पीछे बहुत बड़े राज हे। ओ का राज होही, हमू मन ला बता तो। मोर हिसाब से ना वो चोर हा अंगाकर रोटी खाए के बहुत बड़े शौकीन हे, अउ ओकर घर होही प्रधानमंत्री उज्ज्वला योजना वाला गैस सिलेंडर। अउ तुहा तो जानतेच हा सर, गैस सिलेंडर म अंगाकर रोटी बनात नहीं बने, तेकरे सेतिर बेचारा चोर हा अंगाकर रोटी खाए बर छेना ला चोरी करके लेगथे। हेलो, का कहे? ठीक हे, अभी तुरंत सीआईडी टीम के मन पहुंचत हन। हाँ ठीक हे, रखत हंव। अरे चला तुरंत गाड़ी निकाला। अबे का बे गोल्डी, का होगे रे? ओ सब ला बताए के अभी टाइम नहीं हे, एकदम इमरजेंसी केस आय, चला जल्दी। चला गाड़ी में जात जात बताहां। हाँ हाँ चलो जल्दी। अरे आवा सर आवा, मैं ह फोन करके बलाए हंव तुमन ला। त के बजे के घटना ए ह? अउ एला कोन पहली देखिस? पहली का हादसा होए तेला तो देख लेवा सर, तेकर बाद तुहर इन्वेस्टिगेशन चालू करिहा। हाँ हाँ चल, पहली तैं ओ जगह ल बता, तेकर बाद हमन अपन इन्वेस्टिगेशन ला चालू करबो। हाँ चल आवा सर मोर पीछू मा। ये दे एकरे बर बलाए हंव सर तुमन ला। देखा ना मोर खेत के मोही ला कोन फोर दे हे। हर साल इसनेच करथे, ए मन के देखे मैं ह परेशान हवं। देखा सर एकर जल्दी पता लगावा, हर साल एकरे वजह से मोर खेत म ठीक से धान नहीं हो पात हे। अच्छू अउ बच्चू, ए खेत के आसपास म जतका भी सीसीटीवी कैमरा लगे हे, जावा जल्दी ओकर वीडियो फुटेज चेक करा। साला डोकरा, तोला तो कछु करे मत लागे। कछु भी केस आइस त सीसीटीवी कैमरा ला चेक करवाथस तैं ह। एक नंबर के कोरिया हस तैं ह, तोर जांगर ला चलाए बस मत लागे। खेत में सीसीटीवी कैमरा का तोर बाबू लगवाए होही? साला एसीपी, जगह ला तो देख ले कर, तेकर ले सीसीटीवी कैमरा के बारे में बात करे कर। तैं ह अकेला केस के इन्वेस्टिगेशन ला पूरा कर, हमन दोती खेत ले घोंघी अउ केकरा बीन के आवत हन। हाँ, तैं सही कहत हस रे बच्चू, एसो के चम्मास निकल गे, लेकिन घोंघी खाए बर नहीं पाएन ए साल। चल चल, दोती ले घोंघी बीन के आबो। कहूँ नहीं जाना हे, चुपचाप एती केस ला सुलझावा, नहीं तो तुमन के महीना के पेमेंट कट जही। तहाँ खात रहिहा घोंघी ला तर तर के। तैं हमन के पेमेंट ला काबर काटबे गा? करत हन ना भाई हमन के काम ला, नहीं जान घोंघी बीने। कैसे रे बच्चू? हाँ हो। हाँ, त चला जल्दी उसरावा। कैसे सर, कछु सुराग वाग मिलिस तुमला? अरे बच्चू, कुछ तो गड़बड़ हे, मोला तो कछु दिखबे नहीं करत हे। एसीपी सर, का हो गे अच्छू? येती आवा तो देखिया। देखा तो, देखा तो एला, बन रमकेलिया के जरी कस लागथे। अबे साले यार, हाँ, एकरे चिल्लाए हस। हाँ, आए बन रमकेलिया के जरी, कैसे करबे तैं ओला? तू नी जानत हा का सर, बन रमकेलिया के स्वाद ला? येला ना, मही के संग म बनाथे मस्त लरबटहा। तेकर ले झिका एती, दबा के सरबटहा। हमन तो बन रमकेलिया म टोटा के आत ले खाथन। कइसे रे बच्चू? हाँ हो, तैं सही कहत हस। हमर गाँव के बाबा ह तो अउ सरबत ले झिकथे। मजा आ जाथे। तुमन कइसे करत हबे करा? साला हो, अभीचे करा के मुही ला फोर के गेन हमन मच्छी धरबो कके। अउ तुमन आ गे हा एकरा जाली लगाए। जाना माना तुमन फोरे हा मुही ला। हाँ। त तुमन फोरे हा खेत के मुही ला? हाँ हो, जाली लगाबो कके सोचत होहा, तै करा ले भाग जावा। बाबू रे, कतका मेहनत लागिस हे एकरा के माटी ला हटाए मा। अउ एती तुमन आ गे हा होशियार चंद बने। हाँ, सारे करा के मुही ला हमीच मन फोरथन, अउ हमीच मन मछली धरथन। आने कोनो ला धरन नी देन। चल रे काका, तसला ल मढ़ा अउ जाली लगा। कोन काय कहथे तेल मैं देखथंव। हाँ हो, आज तो दू तीन तसला मछली लेगना हे करा ले। पोट्ट अकन सुस्की करबो अउ 400 रुपया किलो म बेचबो। हाँ? भागा एकरा ले, तुमन रहिहा त मछली बिचक जही। देखे गा बाबूलाल, इमन फोरथे तो खेत के मुही ला हर साल। अबे साला हो, तुही मन हरा, जे हा मोर हर साल खेत के मुही ला फोरथा। का कहे गा, तोरे खेते हा? त साला तोर बाबू के खेते समझ के म मच्छी धरे आए हस। त हर साल बाबूलाल के खेत के मुही ला फोरे के जुर्म म तुमन ला, हमन तुमन ला गिरफ्तार करत हन। अउ ताजी राते हिन दफा 302 के तहत खेत ला फोरे के जुर्म म तुमन ला मुजरिम करार देते हुए चलोता पे म फांसी लगा के सजा सुनात हन। उसना मत करा गा। सब के सब हमन करा ले एक पौवा सुस्की ले लेवा, अउ हमन ला छोड़ देवा। देखा सर, तुमन ला रिश्वत दे के कोशिश करत हे मन हा। अब उसना नोहे गा, रिश्वत नी देत हन, सुस्की देत हन, सुस्की। हाँ? हमन ला गिरफ्तार मत करा सर, अगर तुमन हमन ला गिरफ्तार करहा, त 3-4 साल पहिली के हमन सुस्की करके रखे हन, ते तो खराब हो जाही सर, ओला कोन बेचही? घर म परे परे सफा सड़ जाही ओमन ह, अउ घर ह सफा बिसरइन म हकी सर। प्लीज एक पौवा सुस्की लेके हमन ला छोड़ देवा सर। साले करिया दाल वाला इमोशनली ब्लैकमेल करत हस। अच्छू बच्चू खड़े खड़े देखत का हा तुमन हा? गिरफ्तार करा एमन ला, अरेस्ट हिम।